आदरणीय श्रोता दर्शक महानुभावगण नमस्कार बा। ये देखल जा नेपाल के लुम्बिनी प्रदेश के एक शहर बा भैरहवा। गौतम बुद्ध इंटरनेशनल एयरपोर्ट पर अवस्थित एक ठो दुकान, जहाँ ये दुकान पर हमन के मधेसी भोजपुरी समुदाय के परंपरागत हस्तकला के कुछ आइटम भी यहाँ बिक्री कईल जाला। जैसे कि आप लोगन देख सकल जाला, यहाँ पे देखल जा ई ढकिया बा। ई ढकिया यहाँ एयरपोर्ट पे 500 से लेके 750 तक के मूल्य पे बिक्री होला। ई देखी चपड़ी या रोटी या कपड़ा कुछ भी रख सकल जाला। ऐसा गांव घर में महिला लोगन के पास में हस्तकला बा, जौन की बहुत सहज तरीका से बिना कोनो तालीम के लोग बना सकेले। ये देखल जा चपड़ी ऐसा बहुत आइटम है दुकान पर बिक्री होत बा। ये आप लोगन के सुन के भी कुछ अजूबा लग सकाला। देखल जा ऐसा हमन के नेपाल में भोजपुरी लोक संस्कृति के एक तो व्यावसायिकीकरण के रूप हमन के देख सकल जाला। परंपरागत जौन पेशा बा हस्तकला बा, एक व्यावसायिक रूप देखल जा, एकर अनोखा रूप देखल जा। यहाँ आज ये जरूरी बा कि हमन के समाज में एक संरक्षण कईल जा, संवर्धन कईल जा और एक व्यावसायिक रूप से आगे बढ़ावल जा। यह सिलसिला में हमन के स्थानीय सरकार, प्रदेश सरकार, केंद्र सरकार भी ये जौन हमन के मधेश क्षेत्र में, देहात क्षेत्र में जौन एक लोक हस्तकला बा, लोक संस्कृति बा, एक व्यावसायिक रूप दे के यह तरह से विकसित बना सकल जाला, आय आर्जन के स्रोत भी बना सकल जाला। धन्यवाद।